कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूर समान गौरवर्ण करुणार साक्षात मूर्ति संसारर सार रूप जहाँक गोलारे सर्प शोभायमान जिए आपण भक्तजनक हृदपद्मरे विराजित अटंती। एहिपरि भगवान शिवंकु पार्वती सहित मु प्रणाम करुछि। ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय। अथ अष्टोत्तर शिवसहस्रनाम स्तोत्रम् ध्यानम्। ॐ ध्याय नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नम् पद्मसेनं समन्तात् स्तुतममरगणैर्व्याघ्रकृतिं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम्। स्थिरस्थाणु प्रभुर्भीमः प्रवरो वरदो वरः सर्वात्मा सर्वविख्यातः सर्वकरो भवः। जटी चर्मी शिखण्डी च सर्वाङ्गः सर्वभावनः हरश्च हरिणाक्षश्च सर्वभूतहर प्रभुः। प्रवृत्तिश्च निवृत्तिश्च नियतः शाश्वत ध्रुवः श्मशानवासी भगवान् खचरो गोचरोर्दनः। वाद्यो महाकर्मा तपस्वी भूतभावनः उन्मत्तवेश प्रच्छन्नः सर्वलोक प्रजापतिः।
महाकायो वृषोरूपो महाजसाः महात्मा सर्वभूतात्मा विश्वरूपो महाहनुः लोकोपालोऽन्तर्हितात्मा प्रसादो हयगर्दभिः पवित्रं च महां चैव नियमो नियमाश्रितः सर्वकर्मा स्वयं भूत आदिरादिकरो निधिः सहस्राक्षो विशालाक्षः सोमो नक्षत्रसाधकः सूर्य शनि केतु ग्रहो ग्रहपतिर्वरः अत्रिरत्र्या नमस्कर्ता मृगो बाणार्पणो नघः महातपा घोरतपा अदीनो दिन साधकः संवत्सर करो मंत्रः प्रमाणं परमं तपः जो महाबीजो महारेता महाबलः सुवर्णरेताः सर्वज्ञ सुबीजो बीजवाहनः दशबाहुस्तो निमीषो नीलकण्ठ उमापतिः विश्वरूपः स्वयं श्रेष्ठो बलवीरो बलगणः कर्ता गणपतिः दिग्वसः काम एव च मन्त्रवित् परमो मन्त्रः सर्वभावकरो हरः कमण्डलुधरो धन्वी बाणहस्तः कपालवान् अशनि शतग्निखड्गी पट्टिसी चायुधी महान् हस्तः सुरूपश्च तेजस्तेजस्करो निधिः उष्णिशी च सुवक्त्रश्च उदग्रो विनतस्तथा दीर्घश्च हरिकेशश्च सुतीर्थ कृष्ण एव च शृगालरूपसिद्धार्थो मुण्डः सर्वशुभङ्करः
बहुरूपश्च गन्धधारी कपर्द्यपि ऊर्ध्वरेता ऊर्ध्वलिङ्ग ऊर्ध्वसायी नभस्थलः जटी चिरवासाश्च रुद्रसेनापतिर्विभुः अहश्चारो नक्तञ्चार स्तिग्ममन्युः सुवर्चसः गजः दैत्यः कालो लोकोधाता गुणाकरः सिंहशार्दूलरूपश्च आर्द्रचर्माम्बरावृतः कालजोगी महानाद सर्वकाम चतुष्पथः निशाचार प्रेतचारी भूतचारी महेश्वरः बहुधार सर्वानुरमितो गतिः नृत्यप्रियो नित्यनर्तो नर्तकः सर्वलाळसः घोरो मोहातपः पाशो नित्यगिरिरुहो नभः सहस्रहस्तो विजयो व्यवसायो ह्यतन्द्रितः धर्षणो धर्षणात्मा जज्ञः कामनाशकः दक्षजागापहारी च सुसहो मध्यमस्तथा तेजोपहारी बलः मुदितोऽर्थो जितो वरः गम्भीर घोषो गम्भीरो गम्भीर बलवाहन न्यग्रोधरूपन्यग्रोधो वृक्षकर्णस्थितिर्विभुः सुतीक्ष्णदशनश्चैव महाकायो महाननः सेनो हरिर्यज्ञ संयुगापीडवाहनः तीक्ष्णतापश्चहर्जस्व सहाय कर्मकालवीत् प्रसादितो यज्ञ समुद्रो बडबामुखः हुतासन सहायश्च प्रशान्तात्मा हुतासनः
तेजा महातेजा जन्यो बीजय कालबीज ज्योतिषामायनं सिद्धि सर्वविग्रह एव च जटी ज्वाली मूर्ति जो मूर्ध गोबली बेण विपण बीताली हळी काळ कटंकट नक्षत्र विग्रह मतिर्गुण बुद्धिर्लयोगमः प्रजापतिर्विश्वबाहुर्विभागः सर्वगोमुखः विमोचन सुसरणो हिरण्यकवचोद्भवः मेढ्रजो बलचारी च महीचारी सुतस्तथा तुर्जनिनादी च सर्वातोद्य परिग्रह व्याळरूपो गुहावासी गुहो माळितरङ्गवीत् स्त्री काल धृक्कर्म सर्वबंध विमोचन बंधनस्तो सुरेन्द्राण युधि शत्रु विनाशन प्रसादो दुर्वासा सर्वसाधु निषेवितः प्रस्कन्दनो विभागज्ञो तुल्ययज्ञ विभागवीत् सर्ववासा सर्वचारी दुर्वासा वासवो मरः हैमो हेम करो यज्ञ सर्वधारी धरोत्तमः लोहिताक्षो महाक्षश्च विजयाक्षो विशारदः संग्रहो निग्रह कर्ता सर्पचिरनिवासनः मुख्यो मुख्यश्च देहश्च काहळि सर्वकामदः सर्वकालप्रसादश्च सुबलो बलरूपधूः सर्वकामबरश्चैव सर्वदः सर्वतोमुखः आकाशनिर्विरूपश्च निपाति ह्यवसः खगः
रौद्ररूपों सुरादित्यो बहुरश्मिः सुवर्चसी वसुवेगो महावेगो मनोवेगो निशाचरः सर्ववासी श्रियावासी उपदेश करो करः मुनिरात्मनिरालोकः संभग्नश्च सहस्रदः पक्षिश्च पक्षरूपश्च अतिदीप्तो